वो बता दे तुम्हें किलो प्यार हुआ मुझे आत्मा था शादी कराए ना तुम्हें शरारत मुझे अगर मैं समझा तो तदे तो मेहरबान थी वही खुदा उनका मुझे मोहब्बत है उनका थवा मुझे सारे का अब्बास खान रोज रोज तुझे बदमाशी मुझे पसंद ना है एक घर रहा मुझे शराब खानो को नहीं खुदा वदा कि मुझे कोना नहीं दूसरा हिस्सो तो कमा हिस्सो जा तो तुझे शराब में उठाए एच करी तवा केर थींदा मुझे रोकण वाला मां छा भी क्या मां तुझो बड़ो भा मां तो के हक चई तो सका वॾो भाउ आहीं तॾहिं चुप आहियां त कावड़ ऐं गुस्सो मूंखे बि ईंदो आहे तेज़ ॻाल्हाइण मूंखे बि ईंदो आहे अदा अब्बास छो अची अदे वॾे खे रोज़ रोज़ परेशान थो करे छा कयो अथसि तोखे हाँ कुझु पंहिंजे भाउ खां जेॾी महिल घर थो अचां जो सभु कुझु तो बर्बाद कयो तूं बर्बाद कयो न तव्हां छा ठाहियो आहे ठाहियो न आहे त विञायो बि न आहे तो शराब मुंहिंजे हिसे जी मिल्कियत आहे मुंहिंजी मर्ज़ी आहे मां कीअं बि ॿुधायां मूंखे केर बि चवंदो मुंहिंजो सभु खां वॾो दुश्मन शीशो तव्हां वॾा आहियो न चयो अलाह करे हिकु न हिकु ॾींहुं ज़रूरु सिधे राह में अची वेंदो छा कयूं हाय दानिश कैसे हो कब आए हो अभी भी आया अच्छा जबरदस्त शबनम भी इधर कितने हैं तू केना पे मैं खाला के घर पर जा रही हूँ और भाई जमीनों पर गया हुआ है ठीक है हाय माशूक सॉरी बाबा माफ कर दो हाँ हाँ छो न गलती भी तू करी माफी भी वठी माशूक फिर ये बताओ मुझसे मिलने क्यों नहीं आए तुम तुंहिंजो दिमाग़ नंढड़े ॿारनि वांगुरु आहे रोज़ मां तोसां मिलंदो रहां माण्हू मूंखे छा चवंदा जेसीं ताईं तुंहिंजे भाउ सां ऐं तुंहिंजे पीउ सां न मिलां तेसीं ताईं मिलणु चङो न आहे माशूक ठीक है यार मैं मानती हूँ तुम्हारी नाराजगी अपनी जगह लेकिन तुम्हें पता है मेरे घर पे अब्बू है अम्मी है मौका देख के मुझे आना पड़ता है माशूक अगर मेरे घर वाले शादी मेरी कहीं और करा देंगे तो तुम क्या करोगे तो पोइ मां तोखे भॼाए हलंदुसि नहीं माशूक मैं घर वालों के ऊपर ये जुल्म सितम नहीं करना चाहती देखो लड़की का बाप की शादी नहीं कर सकती बदनामी होती है इज्जत का सवाल है मां मञा थो मुंहिंजो एतबार तो थिया आहे पर इंशाल्लाह हिकु न हिकु ॾींहुं पाण ज़रूरु मिलंदासीं जैसा दीद थो मिलाई तंहिंखे चरियो थो बणाई जैसा दीद थो मिलाई तंहिंखे चरियो थो बणाई इहे कारा कारा वार पंहिंजे कुल्हनि ते केराई इहे कारा कारा वार पंहिंजे कुल्हनि ते केराई कंहिंखां कुहण जा अहिड़ा तूं अंदाज़ सिखियो आहे नंढड़ी नंढड़ी उमिरि में छा त नाज़ सिखियो आहे नंढड़ी नंढड़ी उमिरि में छा त नाज़ सिखियो आहे नंढड़ी नंढड़ी
उमिरि में छा त नाज़ सिखियो आ। हणी बारनि में गुल चरिया माण्हू कए कुल तुझी मुर्क जो न मुल तू आ गुलाब जो गुल। हणी बारनि में गुल चरिया माण्हू कए कुल तुझी मुर्क जो न मुल तू आ गुलाब जो गुल। जेके दिल खे झुमाइनि सुर साज़ सिखियो आ। नंढड़ी नंढड़ी उमिरि में छा त नाज़ सिखियो आ। नंढड़ी नंढड़ी उमिरि में छा त नाज़ सिखियो आ। नंढड़ी नंढड़ी उमिरि में छा त नाज़ सिखियो आ। अहिड़ो आहे जादू जेको ॾिसे उहो काबू तोड़े सखर में। हम सफ़र हम साथी दिलनि जो चोर तव्हांजो मुंहिंजो वफ़ा। वफ़ा तूं वाकई चोर आहीं, चोरनि जी आहियूं। जे मां चोर आहियां त तव्हांजी हर सज़ा तुंहिंजी सज़ा आहे असां मिसकिननि खे छॾे दुबई न वेंदी।
ये भलो क्या रहा है भला बुद्ध सब गली दरवाजे ते कमी है या अंदर वो मुश्किल आंदी है। अच्छा अच्छा तुझे पंहिंजो घर है। छोटे पापा तव्हां वियो मैं तव्हांजे लाइ पानी थी खड़ी अचां। वो मुझे याद करनी है बस थोड़ो थोड़ो। केड़ा हाल है ना अचण जो तो ॿुधाई कोन। हाँ बस सोचे मां तव्हांखे सरप्राइज़ ॾियण थो चाहियां पर अचानक हेलो जानी मन। हेलो जानू अभी तक सोई नहीं ना। ओके जानू अल्लाह हाफिज आई लव यू। सॉरी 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 सॉरी। सुभान अल्लाह परी वो अभी बिना पर्दे अब्बास खान जे गया। जी मैं आपका मतलब नहीं समझी। इसका मतलब साफ है पहली नजर में अब्बास खान के अब्बास खान शादी के लिए बाकी अब तो चोली में चंड पियो लगे ये ख्याल कर जन तो आसमान में परी ले गई। दानिश मेरी इतनी तारीफ मत करो। कहाँ परी और कहाँ मैं तो एक मिट्टी की बनी हुई हूँ और वो तो माशाल्लाह नूर की बनी है। तू तो सिर्फ मुझे खाबनी रानी है। अल्लाह पाक सिर्फ तो कि मुझे लखायो मां तुझे सनम है तू मुझे सनम। केड़े ख्याल में गुम माण्हू रात जो ख्वाब ॾिसंदा तो ॾींहं जो ॾिसे न न एड़ी का गाल है बस ये पुट भले तू असांखे न ॿुधा इश्क ई मुश्क कॾहिं लिकंदा न आहिनि। अरे यार जेका दिल में अथई उहा असांखे ॿुधा असां कंहिंसां बि ॻाल्हि न कंदासीं। छॾो बिन ॻाल्हियुनि खे परे खां यार पढ़ी लिखी हलो भली खाते चांहि छंड अदा साईं फैक्ट्री खोलण जो पहिरें मूंखे मुंहिंजो हिसो खपे। अदा बस तू छा थो चवे अदा वॾे खां की पियो ॻाल्हाए। बस कर छा पाण में वॾा ॻाल्हायूं था न माठ करे वे। अब्बास खान बाबा साईं जी लखनि में मिल्कत ई लखनि में जेका छॾे वियो ऐं मूं उहा महिनत करे किरोड़नि में कई आहे किरोड़नि में। तुंहिंजे हिसे में 5 खां 10 लख था अचनि। 10 लख खपनि त खणी वञ। बिना ही कोन थो मूंखे ख़बर हुई तूं लालची ऐं गदार निकिरंदी अदा। तूं छा थो सम्झी 10 लखनि जी ख़ैरात वठी मां किरोड़नि जी मिल्कियत छॾे वञा एतिरो चरो न आया अदा। तुम हमारे बच्चे हो तुम्हारा हक नहीं बनता कि तुम अपने बड़े भाई से ऐसे बात करो। ॾिसां थो भाॼाई तव्हांजी कर्म नवाज़ी तव्हांजा इहे थोरा लाहींदुसि कोन बाक़ी ढोल खणी घिटी घिटी वाजो ज़रूरु कंदुसि। ये तुम्हारा बड़ा भाई है और ढोल शनाब बजा के तुम क्या साबित करना चाह रहे हो। तुम छोटे से थे हमने तुम्हें पाला तुम बच्चे थे
और तुम्हारा हक नहीं बनता कि तुम अपने बड़े भाई से ऐसी बात करो। मां मुझे पालियो है ना, मां सब समझा दो। अरे बच्चन का हक है, इंसाफ का हुआ अदा वदे वांगुरु ये जलाल ना है बनबो। माशाल्लाह, इस लाल लिबास में चांद का टुकड़ा लग रही हो। इतनी भी तारीफ मत करो, इतनी भी खूबसूरत नहीं हूँ। मेरे दिल से पूछ, क्या हो तुम? आसमान से उतरी हुई परी हो तुम, और अल्लाह पाक ने तुझे परियों से भी ज्यादा खूबसूरत बनाया है। कहाँ जाती हो? कुछ देर तो मेरी नजरों के सामने खड़ी हो जाओ, प्यासा हूँ तेरे प्यार का। ऐसी बातों में तो मुझे पागल कर दिया। बाजाई, तू परेशान है, उदास नहीं, अल्लाह ते रख। एक ना एक ॾींहुं दुखन जे पोयां सुख भी जरूर ईंदा। दुखम का दूर थी गया तो सुखम केड़ी उम्मीद रखा मां। बाजाई, तू अल्लाह मां ना उम्मीद नथी, अल्लाह चङाई कंदो। मां आया ना तुझे दुखन जो साथी, अजय तू हमेशा खुश रहंदी कर। तव्हांजी तारो जे करे मां जियां पई, बाक़ी तव्हां जे जेको बस आहे न उनखे आदरनि जे अलावा ॿियो कुझु त अचे ई कोन थो। अल्लाह ॼाणे अलाए उनखे छा थी वियो आहे। बाजाई, अब्बास के कुछ ना है तो तव्हांखे अजायो वाम थी पियो आहे। बसि कॾहिं कॾहिं नशे जी हालत में हूंदो आहे, नशे खां पोइ इंसान तो ख़बर हमेशा बेवस हूंदो। मुझे वही खां पोइ पंहिंजे ॾेर सां मुंहिंजो गिलाउ कंदी हूंदी। अदा लाज़मी ना है जो भाजाई को तुंहिंजो वेही गिला करे। ख़बर आहे मूंखे, ख़बर आहे हिनखे मुंहिंजी गिला खां सवाइ कुझु सुझे ई न। अदा छो अची छिको थियो आहे, हर वक़्तु भाजाई ते हथ तो खणे भेणा, नशर में अची करे मुंहिंजी इज़त ते हथ तो खणे बार बार। अतकर शराब, अतकर शराब, अदा ॿारहं कावड़ अची घर में भाजाई ते छो थो लाहे? ही तुंहिंजी इज़त आहे अदा, 12 कावड़ भाजाई ते न लाहे। अरे भाई बड़ी कहाँ गई थी आप? देखते नहीं हो, पानी भरने गई, आंखें तो गुलर जैसी हैं। अरे बोलो, गंगे में ही भर के कहीं आपके नाजुक हाथों में छाले में पड़ गए। नहीं नहीं, मेरा हाथ इतने कमजोर नहीं है जो मैं आपसे मिलते करूं। कभी हमारी अरे ओ कोई कमबख्त, इस दिल की भी जो तुम पे मरता है, तुम्हें चाहता है, तुमसे प्यार करता है, दीवाना है तेरा। जा जा, अपनी शक्ल आईने में देख कर आ पहले। एक दिन इस गोरी की अपनी बाहों में ले आया और गोरी को अपना नाम बनाया तो मेरा नाम राजा ने, मेरा नाम
राजा नहीं, तू सिर्फ राजा की रानी हो। राजा की रानी हो। अरे हम तो किसी और के हैं। किसी और की, हम दोनों के बीच में जो भी साला आया ना, समझो खलास, फिनिश। तो सिर्फ राजा की है, सिर्फ राजा की। यार हैदर, तू ही पंहिंजे दोस्त खे सम्झाए। शराब पी तो अचे, ख़बर ई कान थो पएसि, अधे वरी सां वधघट थो ॻाल्हाए। अदा बस शेरा सच चो वॾो भाई उन्हीं जी इज़त करण तो बेहतर ॻाल्हि आहे। मिल्कियत खणी काॾे वेंदो, अॻे पोइ मिल्कियत तव्हांजी आहे। हाँ भाई चुप कयो, मां पंहिंजो भलो भलो पाण सम्झां थो, पर आयो मूंखे नसीहत करण वारा। अल्लाह नसीहत दे, सिधो था चवे चङाई त बबड़ में बाहि थो थिए। माशूक, तुम जल्दी से आकर मेरे भाई से मेरा हाथ मांग लो। मीर दानिश रोजाना मेरे भाई के पास आता है, मेरे घर का चक्कर लगाता है। कहीं ऐसा ना हो मेरे भाई से रिश्ते की बात करके मुझे ले ना जाए। हाँ शबनम, बिल्कुल मां ज़रूर ईंदुसि ऐं तुंहिंजो हथ मां ॿारदस्त इंशाल्लाह पाण बरकत थींदासीं। माशूक, जल्द से जल्द आकर मेरे भाई से मेरा हाथ थाम लो। ऐसा ना हो हम दोनों बहुत दूर हो जाए, तुम्हारे आते आते देर ना हो जाए। जल्द से जल्द करो, मुझे यहाँ से ले जाओ। मेरे भाई से मेरा हाथ मांग लो प्लीज माशूक, प्लीज। माशूक, मैं हर वक्त तुम्हारे लिए तड़पती हूँ। तुम्हें मेरी याद क्यों नहीं आती जो उतने बेरहम हो चुके। जल्द से जल्द मुझे यहाँ से ले जाओ। शबनम तू रो न, तोखे मां चयमि न तुंहिंजे भाउ ॾे जल्द खां जल्द मानी ऐं तुंहिंजो रिश्तो हली जॾहिं जल्द खां जल्द तूं मुंहिंजी ॿाहुनि में हूंदी। मूं तोखे चयो न जल्द मां तुंहिंजे भाउ ॾे रिश्तो पोइ बसि गॾु घुमंदासीं फिरंदासीं। ठीक है माशूक, जल्द से जल्द मेरे भाई के पास आके मेरा हाथ मांग लो और मुझे यहाँ से ले जाओ। मूं तोखे चयो न सिर्फ़ु तूं माशूक जी आहीं, ॿिए कंहिंजी न। गौरी, रो रो कर अपनी हालत क्या कर दी है। रोने से मसला हल नहीं होता है। तुम्हें तो मेरी कोई परवाह ही नहीं, मैं जियूं या मरूं। ओ पगली, तुझे पता है तुम मेरे लिए क्या अहमियत रखती हो। जानो मेरी। सज्जाद, जल्दी शादी करो। तुम्हें क्या पता राजा मेरे पीछे पड़ गया। हमारी बस्ती में खतरनाक है। गौरी, तुम फिक्र नहीं करो, मैं बैठा हूँ ना, मैं तुमसे शादी करूंगा, तुझे अपना मैं बनाऊंगा। सच? हाँ सच, तेरी प्यार की कसम। कादर किथे आहे? आता का दे तू घर में कौन है? मूंखे दानिश ॾांहुं ॾियणो आहे। छा कयो आहे दानिश? दानिश जो थियो मथो ख़राब, माशूक सां हर भरू विड़ियो आहे, इन करे अॼु असां आया आहियूं। छो विड़ियो? कादर खे ॿुधाइण आया आहियूं त दानिश खे थोरो सम्झाए।
रियाज़ मां पंहिंजे हथनि सां मानी तयारु करे तॾहिं खणी आई आहियां। मिठा माण्हू कुछ ॾींहंनि जी ॻाल्हि आहे, पोइ त मां तुंहिंजे हथनि जी मानी रोज़ खाईंदुसि। अॼु जीअं मां पंहिंजा ॿाहिरि तुंहिंजे भाइरनि खे मोकिले करे रिश्तो ज़रूरु वठंदुसि। मूंखे बि इहो ॾींहुं जो इंतज़ारु आहे। तो पंहिंजे मथे ते मुंहुं रखी मूंखे कुंवार बणाए पंहिंजे इंशाअल्लाह जल्दी तो दिल भर के बने घर कि तू है प्यारे प्यार हो। ओ आसमा तेरे गार्डन में घुमाई आसमा तैयार कई थी ना कमा आता दादी सी तो कावड़ में हूं अभी मूंखे भुख लगी आहे, मुंहिंजा दोस्त आहिनि, अञा ताईं तो मानी कोन पचाई आहे। किथे न तोखे चयुमि ईंदो दाऊं कंदो ईंदो। तव्हां वेहो, मानी तयार आहे, मैं खड़ी थी अचां, ज़्यादा दाऊ ना कर। मुझसे कोई शिकवा नहीं करना। शबनम तू परवाह न कर, ही माशूक तोखे मयार कॾहिं बि न ॾींदो, पर हा हिन दिल के ज़ख़्म घणा आहिनि, भरजण में कुछ टाइम त लॻंदो न। कोई दिल जो ज़ख़्म भरजे या मौत अचे, सभु मुंहिंजे हथनि में आहे। माशूक, अपने आप को नुकसान मत देना। मुझसे वादा करो, मेरे सर की कसम खाओ, अपने आप को नुकसान मत देना। हथ बेवफा, अॼु खां पोइ मूंखे को बि न एतबार वरजाए न कसम वरजाए। माशूक, मेरी बात तो सुनो, क्या हो गया तुम्हें? मुझसे गुस्सा मत करो, नाराज मत हो। मेरी परेदी, तू कूड़ी आहीं, तू ठग आहीं, तू मतार आहीं, तू यको मुझी दिल सां केॾी आहीं, तू वरी कूड़ी आहीं, वॾी संगदिल आहीं तूं। अॼु खां पोइ मुंहिंजे रस्ते में न अचिजांइ, दिल त चवे थी मां पंहिंजे पाण खे मारे छॾां। नहीं करो ऐसा, क्या हो गया तुम्हें? ये जज्बात के फैसले नहीं है, ये समझदारी के फैसले। क्या हो गया तुम्हें? मेरी बात तो सुनो, मुझे कुछ समझो तो सही। क्यों ऐसा कर रहे हो? प्यार करने वाले क्या ऐसी हरकत करते? प्यार करने वाले तो प्यार को समझते। तुम्हारा कैसा प्यार है, तुम मुझे क्यों नहीं समझ सकते? आसमा, जुदाई जा झंडा अॼु थोण दे, दिल खोले अॼु रोअण दे। केॾे अरसे कोई मिलिया आहियूं, झटि घणी ॾिसण थी। आसमा, मां तुंहिंजे पेरनि जे मिटीअ खे चुमण थो चाहियां, तूं कॾहिं पंहिंजे शिराज़ खां मुंहुं मोड़े न वञजांइ। ॾिस, तुंहिंजे इश्क में रोई रोई पंहिंजे अखियुनि जा ॻोढ़ा ई सुकाए छॾिया आहिनि। इश्क जी एॾी सज़ा
जी सज़ा त आहे बला त आहे जेका अरमाननि खे यकींदी आहे मां उन इश्क की दंगल आहियां बदनसीब आहे जो तोखां हर वक़्तु दूर आहियां तोखे बग़ैर रोईंदी आहे तड़पंदी आहे वक़्तु मुंहिंजे मोहबत जी जीत आहे तॾहिं त मां ज़िंदा आहियां पर माण्हू मूंखे मोयल चवंदा आहिनि ऐं हा मां चवंदो आहियां त मां मोयल आहियां आसमां जे इश्क में मोहब्बत मरंदी न आहे असली जनान दिल में तू आबाद है शाद है माना तो मोहब्बत जिंदाबाद और जो लाया तुझे प्यार जी तो बात करना पाण के तू छो करे जॾहिं मैं मरी वञा तो कोई तू दूर हली तो मुझे सुरूर आई मुझे साह आई मुझे सुकून आई जो प्यार में हर वक्त मां रोंदी आहे सब माण्हू मूंखे पागल पागल चवंदा आहिनि पर मां बेजार हुजां सच थी चवे मुंहिंजी जान तो बिना मां रेगिस्तान जीअं ऋण थी वियो आहियां मां पंहिंजे परवरदिगार जो शुक्रगुज़ार आहियां जो तो महबूब जो दीदार कराए मुंहिंजी ईद कराए छॾी आहे मुंहिंजी ईद त तुंहिंजी जीत सां हूंदी आहे मोहब्बत नालो ई जुदाई जो आहे तू सागर आहे मां उनजी मिट्टी आहे मां तो सभु दिलि लॻाए तुंहिंजी यादि में ॾींहुं राति रोईंदी आहियां बेपनाह तोखे चाहींदो आहियां हर दुआ में तोखे रब खां घुरियो आहे तुंहिंजो जुदा थियणु मुंहिंजे लाइ बददुआ आहे ॿुधो आहे त ईद ते पंहिंजा मोटी ईंदा तूं मोटी अच त मां बि ईद कयां अब्बास मां बि तव्हांजी ज़ाल आहियां मूंखे बि कुझु टाइम ॾियो मूंखे बि कुझु ॻाल्हियुनि जी ज़रूरत आहे जॾहिं मां ॿाहिरि वञा न मूंखे पोयां रोकींदी न कर मुझे भी को का मां तव्हांजी ज़ाल आहियां बुरा भला तव्हांखे मां चई थी सघां मुझे भी तव्हांजे मथां हक़ आहे मां तव्हांखे न चवंदमि ॿियो कंहिंखे चवंदमि ख़बर आहे मूंखे तूं मुंहिंजी ज़ाल आहीं मां को ॿार न आहियां जो तूं मूंखे पटियूं थी पढ़ाई छा थो मिले तोखे हिन घर में कपिड़ो लटो अटो सभु कुझु जेॾी महिल घर अची तूं जो किरको अटे लटे कपिड़े सां गॾु मुड़ुस जी बि मोहबत खपे जेको मां तुंहिंजी मोहबत चाहे थी घुरां प्यार त ॾियां थो बाक़ी तोखे पातर नथो वणण जी तोखे ज़रूरत आहे नरो भजाई नरो हिते सभु सिर्फ़ फरवाइण था ॼाणनि बाक़ी खिलाइण को बि नथो ॼाणे तूं नरो मूं त सिर्फ़ पंहिंजे मुड़ुस जी मोहबत पे घुरी कुझु कोन पे घुरियो नरो भजाई नरो अलाह चङाई कंदो हिकु न हिकु ॾींहुं ज़रूरु सुधरी वेंदो हल तव्हांजो डाले का सना सागो मूं त सिर्फ़ मोहबत खे बि घुरी हुन खां नरो भजाई नरो हाँ वियो मां थाला मानी ठाहे अचां थी मूंखे बुख न आहे तूं ख़ुशि हो हल तूं हाणे आराम कर अचो
वफा तू अस्मा हाँ वफा तूने मांगे तो वही छोड़ मुझे अंदर जा घोड़ा है जेके तो के ॾिसी और अखियुनि में वही पे मतलब तो मुसा बेपनाह प्यारा थे हाँ आए अस्मा ओ अस्मा केड़े ख्याल में घूमे सोट दानिश में कादर किथे हैं बाहर भी तुम मानी कहीं ना तू वे तो खे दिसी उनकी भूख लगी दुबई में गंजी मौका थी वफा दुबई जी रौनकियों ऐं रोशनियों इंसान के मुंह में जिंदे आई अस्मा दुबई जो रोशनियों के लिए उन रोशन हो जन पर वे रोमन के रोशन करनी हो पर दिल जी नहीं बस सट बेहतर आए जो तू पंजी जमीन संभाल घर में तो होंगे हाँ अस्मा तू सच चल हाँ सुख में संग तो के दुनिया जा सब सुख जा